बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। दुआ त कयूं त तव्हां जिते बि हुजो, ख़ुशि हुजो, आबाद हुजो। असां वटि अल्लाह साईं जा रहम ऐं करम आहिनि। जीअं त गर्मियुनि जी मुद आहे ऐं गर्मियुनि जी मुद जो बादशाह फ्रूट आहे अंब। ऐं अंब असांजे घरनि ताईं पहुची चुको आहे। अचो त असां उन ई अंब मां तव्हांखे आइस्क्रीम ठाहिणु सेखारियूं था, उहा बि सिंधी तरीक़े सां। सिंधी तरीक़े सां जेका आइस्क्रीम ठाहींदी आहे उहा ॾाढी मज़ेदार, ॾाढी टेस्टी ऐं उन सां गॾु गॾु सिहत बख़्श बि हूंदी आहे। अचो तव्हांखे ॿुधायूं त अंब मां आइस्क्रीम कीअं ठाही वेंदी आहे, उहा तमामु सवले तरीक़े सां। सभ खां पहिरीं मूंखे घुर्बल आहे अंब। जो मां हिते 4 अध नंढा अंब खयां आहिनि, उन्हनि जो खलो लाहे करे उन्हनि जा स्लाइसिस कटे करे रखी छॾिया आहिनि। उन खां अलावा मूंखे घुर्बल आहे क्रीम। हीअ क्रीम आहे विपिंग क्रीम। हीअ तव्हांखे आराम सां बाज़ारि में मिली वेंदी। हिते मां नंढा 2 कप विपिंग क्रीम जा खणी वरिता आहिनि। उन खां अलावा मूंखे घुर्बल आहे कंसर्ड मिल्क। मां उन जा 4 अध चमचा खणी वरिता आहिनि। हीअ बि तव्हांखे आराम सां मार्केट में मिली वेंदो। सुके फ्रूट में, ड्राई फ्रूट में मूं वटि आहिनि पिस्ता। उन खां अलावा मां हिकु बाउल खयो आहे। बाउल में सभिनी खां पहिरीं मां हिकु क्रीम पई विझां पंहिंजी, जेका आहे 2 कोप। हीअ क्रीम थोरी घाटी हूंदी आहे ऐं जीअं त डॿे में हूंदी आहे त थोरी सख़्तु थी वेंदी आहे, त हिनखे असां चङी तरह पाण में मिक्स कंदे वठंदासीं त जीअं थोरी हीअ चिटी थी वञे। हिनखे तक़रीबन 5 मिंट ताईं मिक्स कजो हथ जी मदद सां ई, त जीअं हीअ बिल्कुलु ई थोरी चिटी थी वञे। हिनखे चङी तरह मिक्स करण खां पोइ हिन में थोरी गजी बि ठही वेंदी। असां विझंदासीं कंसर्ड मिल्क, जेको आहे 4 वॾा चमचा। हिन में जेतिरो मिठो घुर्बल आहे उहो हिन मां पूरो थी वेंदो। हिनखे असां चङी तरह मिक्स करे वठंदासीं। हिनखे बि तव्हां 5 मिंट ताईं मिक्स करे वठिजो हथ जी मदद सां ई। इहे जल्दी मिक्स थी वेंदा आहिनि, हिन को बि मसइलो न आहे। हिनखे मिक्स करे असां रखी था छॾियूं साइड में। चङी तरह सां हिनखे मिक्स कयो आहे त जीअं हिन में थोरी गजी बि ठही वई आहे। हाणे असां पंहिंजो अंब खणंदासीं ऐं जूसर जग में हिनखे पी था वठूं। हिन में असां को बि पाणी या को बि शरबत या को बि खीर न मिलाईंदासीं। सिर्फ़ु मैंगोज़ ई आहिनि। थोरा नरम हुआ त उहे जल्दी पीसजी वेंदा। हिनखे चङी तरह सां मैश करे वठंदासीं त हिन में को बि अंब जो दाणो साबित न रहे। हिकिड़ो घाटो पेस्ट ठही वेंदो मिक्सर में, पेस्ट मिक्स थी करे। हिनखे मिक्स करण खां पोइ असां हिनखे खणी हलंदासीं पंहिंजी क्रीम वारे बाउल ॾे। हिननि सभिनी शयुनि खे असां वरी हिकु दफ़ो पाण में मिक्स कंदासीं। अंब जो पेस्ट मिलाइण खां पोइ मां हिन में को बि आर्टिफिशियल कलर या को बि फ्लेवर न पई मिलायां। सिर्फ़ु अंब ई आहे, उहो अंब पंहिंजो फुल टेस्ट हिन में छॾींदो, फुल फ्लेवर छॾींदो। हिन में तव्हांखे ॿियो कुझु मिलाइण जी ज़रूरत न पवंदी। हिते तव्हां हिनखे चङी तरह मिलाए वठिजो। तक़रीबन 10 मिंट हिनखे चङी तरह मिक्स करे वठिजो, जीअं हिन में चङो ख़ासो शेक या हिन गजी ठही वञे, जीअं बिल्कुलु केक में ठहंदी आहे। हिनखे मिक्स करण खां पोइ असां हिनखे खणी हलंदासीं पंहिंजे बाउल्स ॾे। हिते मां 2 वॾा प्लास्टिक जा बाउल खयां आहिनि, जिन में मां हिननि खे भरे रखंदसि, जंहिंसां आइस्क्रीम पंहिंजे घर जी ज़रूरत जे मुताबिक़ ठाही आहे। हिते मां 2 वॾनि बाउल्स में मिक्स लाहे वरितो आहे हिनखे, जेतिरी मूंखे थुल्ही लेयर खपी पए। हिन जी मां सजावट कयां पई पिस्तनि सां। जेको तव्हांखे ड्राई फ्रूट पसंदि हुजे उहो तव्हां हिन में विझी सघो था। हिते असां पिस्ता विझी रहिया आहियूं। पिस्तनि खे मां सन्हो कटे वरितो हुयो। ॿिनी बाउल्स में मां पिस्ता विझी छॾींदसि। हिकु जेतिरा विझी सजावट करे थी छॾियां। हाणे मां हिन बाउल्स खे ढक ॾेई करे फ्रिज में रखी थी छॾियां सॼी राति लाइ, या तक़रीबन 10 कलाकनि जे लाइ, त जीअं हीअ चङी तरह ॼमी वञे, बर्फ़ थी वञे। मां हिते फ्रिज जे मथे खाने में रखंदसि, मथे हिसे में रखंदसि। असांजी आइस्क्रीम सुबुह जे टाइम ते बिल्कुलु तयारु थी वई आहे, बिल्कुलु ॼमी वई आहे। ॾाढी सुठी, ॾाढी मज़ेदार आहे। तव्हां महिमाननि खे बि खारायो, तव्हां बि खाओ। गर्मियुनि जी मुंद में ही तव्हांखे ॾाढी वणंदी। जीअं त मैंगोज़ कुझु ॾींहंनि लाइ हूंदा आहिनि, त उनजो भरपूर फ़ाइदो वठो। वरी असां मिलंदासीं ॿी प्यारी मज़ेदार रेसिपी सां गॾु जल्दी इंशाअल्लाह। असांजे चैनल खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो ऐं वधि खां वधि शेयर कयो। वरी मिलंदासीं ॿी प्यारी मज़ेदार रेसिपी सां गॾु। सलामत सां सलामत। अल्लाह हाफ़िज़। अस्सलाम वालेकुम।